मैं तो तुंहरे करा आत रहेंव हुकुमचंद भाई। अरे हमन हुकुमचंद दूनों तोर करा आत रहेन हमन। चला ना यार, मकर संक्रांति के तैयारी करबो, पतंग वतंग बिसाबो, लड्डू वड्डू बनवाबो। ए मकर संक्रांति काला कथे समारू भैया? हमर छत्तीसगढ़ी भाषा म एला तिल संक्रांत कथे रे, अउ उत्तर प्रदेश म एला खिचड़ी तिहार कहिथे। त मकर संक्रांति म काय काय करथे भैया? निच्चट जोजवा च काबे साले, नहीं तो एकदम अड़हा साला। अइसा ठेठरी, बोबरा, खुरमी, ए सब ला बना के खाथे बोजथे टोटा रे। या तहूँ जंगा गे का भैया? बरोबर बता ना गा, मोला गारी देथस तैं ह। अरे जोजवा, मकर संक्रांति म ना तिल के लड्डू बनाथे, अउ लड्डू ला खात खात पतंग ला उड़ियाथे, आनंद आथे। हर साल ना नया साल के बाद म 14 जनवरी के ये तिहार ला मनाथे आनंद पूर्वक से माई पीला। पता नहीं ये साल का खा के नाखिस हे सकरात ह त। मोर समझ से तो ठंडा ह अब्बड़ करत हे, डोकरी डोकरा मन झन ढलंग जाही। कभू डोकरी डोकरा ला खा के थोड़ी नाखही ये साल सकरात ह। आदमियों ला खा के नाखथे का भैया? नहीं बे, वइसने कहिथे सियान मन, काय खा के नाखही बिचारा भगवान ह। अब एती तेती के गोठ ला छोड़ा, अब चला पतंग दुकान, पतंग ला बिसा के लाबो। त समारू भैया, हमर ददा तो पैसा नहीं दे हे गा, दुकान वाला करा उधारी चल जाही का? एक घा ददा कहि देबे त उधारी दे दिही बे, माँ कसम बहिनी किन। चल बे, तैं आन तान मत गोठियात रह, सोझ बात बता। त वो दुकान वाला ल मैं जानत हँव बे, उधारी दिही धन नहीं दिही, मोर फूफा लाग थोड़ी हे, त उधारी दिही तोला साले। तुमन झगड़ा झन होवा समारू भैया, अउ तहूँ अबे डोमी, एक कनिक म साला टिरी टिरी कर देथस। तोर ददा पैसा नहीं दे हे त सही म का दुकान वाला तोर बाप हे, उधारी दे दिही? तहूँ अबे हुकुमचंद ओकर डहर गोठिया देथस, अउ कइसे गोठियाइस नहीं देखेस? चला झगड़ा रेंद मत होवा, अब मैं मोटर्रा बने के आदमी हँव त मोरो बात ला माना, अउ चला चली दुकान। ले चला चली त। ओहो, का झकास माल बैठे हे समारू भैया। रा रोगहा, मोर बाबू ल बला के लात हस, सीटी मारत हस। अब का माल बैठे हे कि कहत हस? रा तोर बूता ल बनवात हँव मैं। नहीं नोनी, तोला देख के सीटी नहीं मारे वो, तोर सामान मन ला देख के मारे हे सीटी ला। अउ माल काला कहे हस रोगहा नहीं तो? नहीं नोनी, तोर दुकान के पतंग मन ला माल कहे वो, मस्त मस्त दिखत हे त। अबे भकर्रा मुड़ के साले, मार खवाबे का रे, अइसने अइसने गोठिया के? नहीं भैया, ए थोकन छेड़े के कोशिश कर रहे हैं ना, जाजिवा दे भैया। नहीं, ये दारी ल ओइसने मत गोठियाबे नहीं, तोर कंजरा सेक दूँ साले। देख तो टूरी के मुंह ह कइसे टेड़गा हो गे हे। ले नोनी, जा दे, आ दे। अब तोर पतंग के रेट ला बता भाई, हमन जल्दी से पतंग ला बनाबो तहन उड़ियाबो। देख रोगहा नहीं तो, ये कइसे गोठियात हे? अब तैं चश्मा लगाए हस, पगड़ी बांधे त हीरो बरोबर लागत हस का? चप्पल ले चप्पल झाड़हूँ ना तो तोर भकर्रा मुड़ा ना चीला रोटी कस चटक जाही रोगहा नहीं तो। कै ठा पतंग ला भैया, बता तो। हमन चार ठा पतंग लेबो नोनी, अब बता रेट ला। एक एक ठा पतंग ह त 20-20 रुपया त आय। मोला पतंग ला उधारी म देबे का नोनी? मोर दूल्हा का उधारी म दे तो पतंग ला। आज उधारी म दे दे नोनी, काल लाके पैसा तोल दे दहाँ तुरंत। तिहारो बार के उधारी मांगथस रोगहा, नहीं तो तोर शरम लागत हे। नहीं देना हे तो मत दे, गाड़ी वाले मत दे, अइसने दुकान में देखे हँव कई ठी। नहीं देना हे तो मत दे, जात हँव मैं घर। हाँ, हाँ, जा, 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 तोर सही ग्राहक कतको झिन आ जाही। अउ तुमन बतावा ना, तुमन लहा धन नहीं लेहा तेला पतंग ला। अइसनहा गोठियाबे त सब ग्राहक ह भाग जाही नोनी। हमर गोठ ह त अइसने चलथे गा। समारू भैया, ये टूरी के गोठ ह मोला एक ठी नहीं मिठात हे, फुसनहीन फुसनहीन गोठियात हे। चला चली घर भाई, अइसने अइसने दुकान हमन बहुत देखे हन, अउ दूसरा दुकान चल देबो। जावा ना त गा, तुमन ला कोन बलाइस हे मार? भाई के नोनी त टिरी टिरी झन कर, हमर एक झन संगवारी ला तो टिरी टिरी करके भेज दे हे, अब हमू मन जात हन। अउ चल चली गा समारू भैया, हमन आज ना पतंग ला नहीं उड़ान, ओ तिल के लड्डू बस ला खाबो। लेवा चला चली त भाई, अब तिले के लड्डू म हमन तिहार ला मना लेथन। अरे नोनी ह तो कचर के ये करके पतंग घलो नहीं दीस, अब जाथन घर नोनी हमन। अब तोर दुकान म ना मुते ला नहीं आँव मैं। अब कइसे करे जा रे डोमी? का करे जा भैया? चल ना भौजी ह तिल के लड्डू बनाए होही, तिल ला खाबो। बने तो कहत हस रे भाई, एक काम करा, तुमन ई जगह रहा, मैं लेके आत हँव तिल के लड्डू ला। ए समारू भैया, त आधा घंटा होगे नहीं दिखत हे, अकेला अकेला थोड़ी झटकत हे तहन सब तिल के लड्डू ला। सही बात हे हुकुमचंद भाई, अकेला अकेला थोड़ी खात हे कहत हँव मैं, भौजी दुनों। तुमन मोर बारे में शक करत रहो, साले चोरो, दुनों डौकी डौका तिल के लड्डू ला अकेला अकेला खात हे कहिके। नहीं नहीं भैया, हमन तोर बारे में अइसना कभू बुरा सोचबो हमन गा? ना बे डोमी, हमन तोर बारे में नहीं गोठियाए हन, हाँ? हाँ, हाँ, सही बात हे, हमन तोर बारे में नहीं गोठियात रहेन समारू भैया। पूछ ले अगर भकर्रा मुड़ करा। मैं अपन भकर्रा मुड़ के कसम खात हँव, तोर बारे में नहीं गोठियात रहेन बहिनी किन। ले त तिल के लड्डू ला दे ना भैया, हमू मन के मुंह में लार ह टपकत हे गा, देखत हन तिल के लड्डू ला त। हाँ, हाँ, ये लेवा, ये लेवा, तुहरो ला हे, दे। मजा आ गे रे, समारू भैया, कतका आनंद पूर्वक लगत हे गा। दादा रे, भारी स्वाद हे, भौजी बनाए का गा? मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे। सही में ओतके कन मिठाथे का बे? रात महूँ खा के देखत हँव। मजा आ गे रे। प्लेटो ला खा दे का बे डोमी? का करा समारू भैया, अब चटके रहिसे तोहू ला चाप चाप के खा परेगा। त हमू मन खाबो प्लेट ला। महूँ चखा दा प्लेट ला, अतके कन स्वाद हे त। तुमन के मया पीरा ल देखत हँव त महूँ छका परिहँव, अइसे लगत हे रे। देखत हव संगवारी हो, हमर डौकी ह अतके स्वादिष्ट लड्डू बनाथे। अगर आपू मन ला खाना होही त हमर घर में पहुँचहू। अब हमन तो स्वाद के चक्कर में प्लेट घलो ला खा डारेन भाई, लेकिन आप मन मत खा। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त हमर चैनल ला लाइक कर दहा, अउ चैनल में नया हो त सब्सक्राइब कर दहा, अउ शेयर कर दहा, अउ कमेंट जरूर लिखे भाई, काबर पढ़े में मजा आथे भाई। त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।